जय जोहार संगवारी, यूट्यूब चैनल सेन प्रोडक्शन ला लाइक और सब्सक्राइब जरूर करो। हाय, हेलो, how आर आप मन? सब बढ़िया बढ़िया, फाइन। I also एकदम टकाटक फाइन। वो एक्चुअल में क्या है ना, मैं वो स्वर्ग लोक से धरती लोक को ऐसे झांक के देख रही थी, अचानक से आपके जोशी लमतिक बैराज को देख डारी दई। वो घाम में एकदम से चिकबिका रही थी। और वही ऊपर ऊपर में हल्का से ऐसे जूम की ना, तो बड़े जान मंच सजे टाइप के देखी मैं। तो मैं सोची, चलो दई, यहाँ मस्त आज मंच संचालक लोग, बड़े बड़े उद्घोषक लोग सकलाए हैं, तो उनको मैं दर्शन दे आती हूँ ऐसे करके। तो मैं ना आप सभी जनों को ना दर्शन देने के लिए आई हूँ, तो लो, कर लो दर्शन। कर डारे मेरे दर्शन। लेकिन जब से आप लोग ना मेरे दर्शन किए हो, बिकट के हंस रहे हो दई। आप लोग मने मन में सोच रहे होंगे, कैसे एकदम डौका बानी दिख रही है, बड़े बड़े दाढ़ी मीसा वाले और डेक्की टाइप के पहन ओढ़ के आ गई है करके। मैं अपने पूरे किस्से को बता रही हूँ यार। पहले ना मैं एकदम स्मार्ट थी, हाँ, एकदम ओवर स्मार्ट थी बहनी। और मेरी आवाज एकदम ना लता मंगेशकर टाइप के पतली आती थी, कोयली की तरह। लेकिन अभी कुछ दिन पहले ना मैं विदेश यात्रा गई हुई थी। वो ईरान और यूक्रेन में फाइटिंग होत नहीं, मोरे सेती थारे। उसी फाइटिंग को शांत करवाने के लिए गई थी। उसके ओ पार ना की बहनी, जब तो समुद्र देखी, मार नजर के जात ले समुद्र बहनी, उसमें ऐसे डुबक डुबक के नहाई बहनी। पहले ये मेरी चुंदी है ना, this is माई बाल, लंबे लंबे मेरे बाल, केश काल में हुआ धमाल। पहले ये मेरी चुंदी गोड़ के आत ले घिलरती थी। हाँ, तुमन ठगत हे कहत हो। गऊ या मोर इंस्टाग्राम के आईडी में देखना, पहले मैं आदिवासी तेल के विज्ञापन करती थी। ये मेरी चुंदी बड़े बड़े थी, लेकिन जब से वो समुद्र के नुनसुर पानी में नहाई बहनी, देखो ना कैसे ठुठवी पर गई है। एक आध ठन भोंगर्रा किरण नहीं ते मासी कभी धोखा से यहाँ बैठ जाती ने बहनी, इंच एक पूरतिन हो जाती है यार। बैठे बर तो बैठती बने, गोदा पर एक लिखाय दई कहिके, उसका गोड़ अरहल जाती है बहनी, नहीं निकल सकती, मार अंडा वंडा पाट डारती है यार। लेकिन जब से मैं यहाँ आई हूँ आपके जोशी लमती मंच संचालक ग्रुप वाले गांव में, सबो प्रकार के दुकान देखी बहनी यहाँ मैं। वो गन्ना जूस देखी, रंग रंग के समोसा देखी, but I can't see any beauty parlour। इधर ब्यूटी पार्लर है क्या भैया? है क्या, ब्यूटी पार्लर है क्या? कते कोती है? आधे कोती त कते, आधे कोती कते। कई टूरा जात मन ब्यूटी पार्लर के बारे में जानही दई, हमारे दीदी मन जानेंगे दई। ना यार, वो एक्चुअल में क्या है, समुद्र के नुनसुर पानी में चुंदी तो झर गई बहनी, लेकिन ना वहाँ गर्मी के मारे वहाँ भग भग ले दाढ़ी मीसा जाग गई। तो मैं सोच रही थी मस्त ब्यूटी पार्लर में जाती और तीरे तीर के बाटा को रोकवाती कहिके। लेकिन तुम लोग ब्यूटी पार्लर के बारे में नहीं बता रहे हो दई। तेखर ले, गेंदा टोला जाने के लिए बस मिलेगी? ऊंचे चघ के जाऊंगी दई, तभे मस्त होही मोर सबो चीज ह, है नी, साफ सुथरा या। तो बस देख लेती हूँ मैं, कते कोती बस ही दई, कुमरदा वाले रोड ले घलोक नहीं आत हे। कहाँ गिस बस ह? बस वाले। हेलो। धीरे धीरे प्यार। डोकरी के नाम लेके परेशान हो गऊ। हमर घर के डोकरी इतना भैरी, इतना भैरी, अइंते कबे तइंते सुनथे, तइंते कबे तइंते। दिमाग ला चाट के रख दे हे हमर घर के डोकरी। इतना दिमाग खराब करथे हमर घर के डोकरी भैरी पोथी के हा। आय कबे बाय सुनथे। अउ का कथे हमर घर के डोकरी हा, एक हफ्ता हो गे जी, मैं ह दुख पीरा म हावंव, तोला एको कन समझ आथे त नी आय कथे। त तोला का हो गे रे डोकरी कहि कथों, जा ना जी मोर बर एक आध झन बइगा खोज के लाबे कथे। कस रे डोकरी, मैं तोर बर कते डहन ले बइगा खोज के लांव? हाँ, ओ घासी भैया ल पूछे मैं इंचे के, घासी भैया ला, इहाँ बइगा हावे का गा अइसे कहिके। त ओ का कथे, ते वह डिपरा पारा डहन जाबे रे बाबू, उही डहन एक झन एकदम जोरदार वाले बइगा हे कथे। तेरे कहाँ के डोकरी दिमाग ला चाट के रख दे, इतना दिल हो के रख दे, तेरे कहाँ के डोकरी। मर गे हो दाई। ये तो लक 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 करत दाई, तोर दो दो नैना हे तोर गजब के। हे लक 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 करत दाई, तोर दो दो नैना हे तोर गजब के। हे गजब के, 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 गजब के। हे लक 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 करत दाई, तोर दो दो। स्टूपिड बास्टर्ड, तेरा आँखी का नहीं दिखती क्या रे? जवान सुंदर लड़की को अकेले देखनी मा और भक ले ढकेल दिए। क्या बताऊं बहनी, आजकल ना घोर कलयुग आ गई है, घोर कलयुग। हमारे टाइप के सुंदर, कमसीन, स्मार्ट लड़कियों का जीना हराम हो गया बहनी। यदि हमारे टाइप के सुंदर, कमसीन लड़की अकेले रद्दा में रेंगते हैं ना, तो इस टाइप के मैग्नेटिक पावर वाले लोग मार चुंबक की तरह आके चिपके पड़ते, "चल बैराज घूमे जाबो, बैराज घूमे जाबो," कहा थे। स्टूपिड कहीं का। और टेटका की तरह टांग टांग के देखता है। रोबोट समझ रहे हो क्या मेरे को? कस रे मोर कोयला खदान, ते कते कंपनी निकले होबे कथों मैं। मैं ना वो पहला डीलर के लोहा कंपनी से निकली हूँ रे, वहां से जाती हूँ भिलाई की स्टील प्लांट में, जगह न का बुगा न का हो। तेरे कहाँ के पताल भैरवी, दिमाग ला चाट के रखत हस। कैसे? तेहा मेरे दिमाग को अंते तंते मत करो, खिक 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 करके। एक तो समय इसने ज्यादा हो गए, अब्बड़ अकन मन ह देखत हे। त कैसे तेहा ब्यूटी पार्लर खोले हस का? हैं? तुम ही हो क्या दुर्गेश नाई? तोरे कहाँ के पदनो, पदनी पात पदोथस रे पदरो। कोन जानते हो ब्यूटी पार्लर में जा काला खनवा डारबे ते। महाकस आधा तेकर दाढ़ी मेछा ल देखथों त मोर दिमाग काम नइ करे। कोन जान वो ब्यूटी पार्लर वाले के खाने के काम करही त नइ करही त। ले दे के एकर बिरोनी कोई रापा म खपटही त खपटही। तेरे कहाँ के काल नेमी। तोर दाढ़ी मेछा ल देखथों त मोर दिमाग काम नइ करे। ए चुंदी ल कहाँ ला? तेरे कहाँ के शंकर जटा। आधा तोर चुंदी ल देखथों त मोर दिमाग खराब होथे। एक्सक्यूज मी, मेरे बारे में जितना बोलना है बोल सकते हो, but I can't listen about my चुंदी। समझ गए? मेरे चुंदी के बारे में कोई अंते तंते बोलती है ना बहनी, मेरे गोड़ के रिस तरवा में चघ जाती है गौ यार। एक तो कैसे कैसे करके हमने अपनी चुंदी को मेंटेन किए हैं, हम जानेंगे। त कस रे मोर चिटरा गुड़ा। तोर चुंदी ल देखथों नहीं, आंख बाएं हो जाथे मोर दिमाग ह। कैसे? एमे काला लगाथस का तो? क्या लगाऊंगी मैं? अपने चुंदी को बढ़ाने के लिए कई प्रकार के उद्यम कर रही हूँ मैं। रंग रंग के आयुर्वेदिक जड़ी बूटी दवाई लगा रही हूँ बहनी। हैं? वो एक ठन बाबा नहीं है ढेरवा टाइप के, जिसका पेट सेफों सेफों ऐसे ऐसे करता है, उसकी भी तेल लगाई, लेकिन मेरी चुंदी बाढ़े का नाम नहीं ले रही है दई। ओ, कहाँ के? त तें ह रामदेव बाबा वाले तेल ला काबर लगाते? ओह कब के एक्सपायरी डेट हो गे हे। एक काम करबे, तोर चुंदी म नहीं, मैं बताते तेल ला लगाबे, एकदम 2 दिन में जतर कतर उड़ाए के चालू हो जाही, एकदम अगरी अगरी हो जाही तोर चुंदी। Please tell me now immediately, I am so excited. का डेट? जल्दी बता। एक काम करना, तोर चुंदी में अंडी तेल लगाना। अंडी तेल? हाँ। What do you mean अंडी तेल? What do you mean गाड़ा होंगे तेल? हमको इसने मूर्ख समझते हो क्या रे? गाड़ा होंगे तेल को लगाऊंगी तो मेरी चुंदी बांचेगी बहिनी? हाँ? ओ गाड़ा चक्का म चोभोक चोभोक डारथे ते वाला तेल। हाँ, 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 उसी वाले तेल को। थोड़ा बहुत एक आध कुनुक बांची है, वो चुंदी भी झर जाएगी। स्टूपिड कहीं का। मैं अपने मारे मर रही हूँ, मैं जानूंगी। बिरमा के रख दिए, मेरे को गेंदा टोला जाना था ब्यूटी पार्लर कराने के लिए, अंते तंते बोल दिए। तुम कहाँ भटक रहे हो? अरे, मैं कहाँ जात रहे हूँ साले, चेत ले बेचेत हो गया हूँ। अरे हाँ, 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 ओ बैगा घर ला देखेस का वो? बैगा? हाँ, हाँ, हाँ। वाट बैगा रे? अरे, तेरे वाट बैगा वाले। अरे, फूंकथे झारथे तैसन बैगा वो। ओ, या, या, या। हाँ, हाँ, हाँ। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस? कोई जगह नहीं मारिस बिच्छी, कोई जगह नहीं मारिस। जब कोनो जगह बिच्छी नहीं मारे त काबर बैगा खोजत होबे कथों मैं। अरे, बात अइसन हे वो, अभी हमर घर के ना, मतलब हमर घर बाई जी के अबक तबक आने वाले हे। मैं, I am पापा बनने वाला हूँ। ओ या, बधाई हो। बधाई हो, बधाई। थुथी मुथी खदर मत। थुथी मुथी। अंते तंते गोठियाता है, बड़े बड़े आदमी सम्मानजनक मन बैठे। तोरे मारे तारे पदरो। जतिक जान के आहो, ततिक जान के पदनी पात पद होत हस। एक बात बताओ मेरे को। हाँ, हाँ। अब तुम्हारे यहाँ तुम्हारे बाई जी का वो येन केन प्रकारेन जो भी हो आने वाला है, हाँ, हाँ, हाँ। तो तुम कहाँ गली गली भटक रहे हो बैगा खोजने के लिए? कौन से जमाने में जी रहे हैं आप? इसी जमाने में। कहाँ किसी जमाने में जी रहे हो? आदमी चंद्रमा से निकल के वहाँ मंगल ग्रह म पानी खोजे ल जात हे। हाँ, हाँ। अबे जेचकी कराए बर वहाँ जोशी लमती में बैगा खोजत हे। वो तीजू बैगा काकरो जेचकी नहीं करे, समझ गए? वही घासी भैया ताय, उकरे घर जाबे कहिथे। एक काम करना, मैं यहाँ के मितानिन का नंबर दे रही हूँ, हाँ, हाँ। उसके पास जाना, हाँ, हाँ। बगल में आयुष्मान वाले हॉस्पिटल है, वहाँ जेचकी करवाना। हाँ। Please give me your WhatsApp number. अपना व्हाट्सएप नंबर दो ना। ये कौन से नवा सांप आगे वो? ढोढ़िया सांप, असोढ़िया सांप, अजगर सांप सुने रहे हों दादा, ये वांड़ सांप कहाँ लागे? अरे पगले, मैं व्हाट्सएप पिरपिट्टी ढोढ़िया वाले सांप नहीं बोल रही मैं। हाँ, हाँ। I think, मतलब, I mean WhatsApp. हाँ। Just like Instagram, Telegram, हैं? व्हाट्सएप। हाँ, हाँ। Mobile number. त वो सने नहीं कहा सरे धोंधा, मोबाइल नंबर कहिके। या, या। चल लिख। लिखे वा? बताबे तबे तो लिखूंगी क्या? नहीं बताहूँ का वा? चल लिख। श्री श्री 420। श्री? श्री 420। 420, 420, I understand. हाँ। But I can't understand कि श्री श्री में कौन से बटन को चपकना है। श्री श्री में कोई भी बटन को कोचक देना। एक काम करो। हाँ। Follow me. आए? सीधा हॉस्पिटल लेगती हूँ मैं तुमको। Follow me. Music, follow me, follow me. काम नहीं करत हे। Follow me.